जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ कि तुमन बढ़िया होइहा। कुनकुट्टी झूमत संगवारी हो। अउ शेविंग कराए संगवारी हो कल, कैसे लगत हे बतावा। कल करवाए हूँ, बाल भी कटवा दे हूँ थोड़ा, लेकिन दाढ़ी मूछे छोटे छोटे रहते संगवारी तो मजा नहीं आए, बड़े बड़े रहते तो फिर मजा आथे। कैसे लगत हे बताइए संगवारी हो। अभी आमा पेड़ करा बैठे हन संगवारी हो, मोर संगी मन साथ ये दे। बर बिहा के गोठ गोठियात हन संगवारी हो एमन, एकर बरात जाबो, ओकर बरात जाबो, ऐसे कहिके। अब अभी बुलू दाऊ की शादी होने वाला है संगवारी हो, तो मुड़ा पार बरात जाबो। ओकरे बाद बाजा बुकिंग करत संगवारी हो एमन, गड़वा बाजा नहीं जी, गुदुम बाजा, गुदुम बाजा बुकिंग करत संगवारी हो। अउ संगवारी हो, मोर वीडियो नहीं देखे तो जाके देख लिहा, अपलोड कर दे हूँ 8 बजे के, जाके देख सकत हा। हमर गाँव के तालाब ये दे, मछरी बोराए संगवारी हो एमा, मछरी बोराए अउ मछरी ला मार के खा डारे संगवारी हो। कोनो दे दे। केवटा। एकर करे बड़े बड़े जाली हे संगवारी हो, एकर करा बड़े बड़े जाली रखे हे। हव। अउ या ना, हाँ, मारथे ना, मारथे त दे देथे गा, जगह ला नहीं बताए। हव। हव। एमन करा या मछरी मांगे संगवारी हो तो दू ठन कोतरी ल दे दिही, लेकिन जगह ला नहीं बताए एमन, अपन मन जाके मार दिही कहिके। काय कहावत काय रे? दू ठन कोतरी दे दिही, लेकिन या जगह ल नहीं बताए कथे। डबरा। ओकरो बरात जाए बर हे। अगले साल। एकर ला बस में जाए ला परी संगवारी हो, मोटरसाइकिल में जात नहीं बने। लट्ठी नहीं रहे। मऊहाटी जाना है जी। अरे मऊहाटी जाओ बे। त संगवारी हो, बने रहिहा वीडियो में। अउ सुखू के बरात अगर जाना है तो फिर कमेंट करिहा। बरात जाबो सुखू के बस में, वीरक बस में ना रे। अब मोर वीडियो पसंद आई संगवारी हो, लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा, अउ अपन के संगी संगवारी मन का भेज दिहा। अब बने रहिहा संगवारी हो वीडियो में। पानी प्यास लागत संगवारी हो, तो जात हूँ फ्रिज के पानी ले जाहूँ छोटू मन के घर में। ओ जो घर दिखत संगवारी हो, यह छोटू मन के घर है, उहें जाहूँ फ्रिज के पानी लेहे ला अभी। फोन करा ना छोटू, फोन करा ना, फोन करा तो छोटू संगवारी हो, अगर हवे फ्रिज में पानी कही त फिर जाहूँ लेहे ला। कहाँ? रायपुर। बरात के सीजन चलत संगवारी हो, शादी के सीजन चलत है अभी। अउ मोर तो ड्यूटी लगे रहथे संगवारी हो, तो फिर बरात जाए उतना नहीं मिलत रहे। बाकी एमन जाथे, सब कोई बरात जाथे एमन। दूसरे जगह ला मंगाए रहिस हो। रायगढ़ रहिस कहिस, रायगढ़ ले ना, लेहे भेजे रहे मैं कहिस। फोन करा ना, सुजा ला फोन करा ना, मैं जाहूँ लेहे ला। गर्मी के दिन में पेड़ के नीचे में बैठे में अति मजा आथे संगवारी हो। काबर कि ठंडा ठंडा रहथे, मस्त छाँय लगे हे। स्विच ऑफ हे। गर्मी के दिन में संगवारी हो, अति बढ़िया लागथे। पेड़ के नीचे में बैठ जाओ, मस्त गप मारत रहा। मोर तो अभी सेकंड ड्यूटी है संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, पहले पानी बाटल लेके आत हूँ फ्रिज वाला, ओकर बाद में पीबो। कौन पिएगा? चलो संगवारी हो, पहले पानी लेके आत हूँ बाटल में। संगवारी हो, पानी बाटल ले आए हूँ, देख सकत हे, छोटू घर गे रहे लेहे ला। ओ दे छोटू मन के घर है संगवारी हो, उहें लगे रहे लेहे ला। एमन ला बोले हूँ संगवारी, एक ठो मटकी रख दिहा नीम पेड़ कर ऐसे कहिके, तो जेहर आही तेहा ओलंग बैठ के पियत रही ऐसे कहिके। अब के ओलंग अति आदमी जाके बैठथे संगवारी, अभी पीलू मन बैठे हैं, देख सकत हो दे। ओ दे बैठे छे पीलू और छोटू के डैड बैठे हैं। सब झन बोले आने। का चीज हो? पेप्सी। पेप्सी। डिक्की में डालना, डिक्की में डालना गड्डी, डिक्की में। है ना का? सब संगवारी हो दे पेप्सी पियत हन, मैंगो पेप्सी। तुमन पिए नहीं पिए बताइए संगवारी हो। बढ़िया लगा छोटू। संगवारी हो, अभी घर आए गए हूँ, ड्यूटी जाए के तैयारी करना है संगवारी हो अभी। तो संगवारी हो, अभी मैं ड्यूटी आ गया हूँ, सेकंड ड्यूटी है संगवारी हो। और सेकंड ड्यूटी में अभी लगभग लगभग 6 बज गए संगवारी हो, अभी 6 बजे का टाइम हो गया है। और जब मैं 2 बजे ड्यूटी आए संगवारी हो, टाइम में मैं वीडियो नहीं बनाए, काबर के काम ज़्यादा रहिस हे, गाड़ी मन ला भी सेट करना रहिस हे और मशीन ला भी सेट करना रहिस संगवारी हो, तेकर नाम से मैं तुमन ला हमर खदान के व्यू ला देखात संगवारी हो। ऐसे कुछ व्यू हवे संगवारी हो खदान के। वो साइड में का है, कोयला कम होत हे, तेकर नाम से ओती बा गाड़ी कम चलत हे, बाकी गाड़ी पूरा टोटल गाड़ी संगवारी हो नीचे में चलत हे, देख सकत हो। और मोर अभी के डेट में तीन पीसी लगे संगवारी, एक पीसी ये करा है, एक पीसी यहाँ और एक पीसी यहाँ है संगवारी हो। बाकी लोडर भी लगे संगवारी हो, ज़्यादातर गाड़ी नीचे में ही चलत संगवारी हो। और देख सकत संगवारी हो, हाथी लगे है, हाथी ही कथन संगवारी हमन एला, हॉल पैक, हॉल टिपर, जो भी बोल सकत हा, बाकी हमन तो अपन भाषा में हाथी बोलथन एला। और तीन हॉल पैक हवे संगवारी हो अभी। और मोर ड्यूटी संगवारी हो अभी लगे हे ऊपर में, ये अभी मैं ऊपर में हूँ संगवारी, यार नीचे हरे, मैं ऊपर में हूँ संगवारी हो। एक पीसी लगे संगवारी हो, देख सकत हा, एक पीसी लगे हे। चार गाड़ी रखे हूँ संगवारी हो करा, चार गाड़ी नहीं, तीन गाड़ी रखे हूँ संगवारी हो। तो लोड लेके चल दे, अभी आत होही लोड ले ला। ये पीसी लगे संगवारी हो एक ठो 68 नंबर पीसी, तीन गाड़ी अभी लोड लेके चल दे हे। और करथन संगवारी हो, तो नाश्ता पानी टाइम तो हो चुके हे। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही करा खत्म करत हन। अगर ब्लॉग पसंद आइस होही संगवारी हो तो लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा और चैनल ला सब्सक्राइब करे संगवारी हो। मैं शॉर्ट वीडियो भी डाल के रखे हूँ संगवारी हो, अगर पसंद आइस तो मोर शॉर्ट वीडियो ला भी देख लिहा। ओमा खदान के और मोर घर के दोनों के शॉर्ट वीडियो मैं बनाता हूँ संगवारी हो, अगर पसंद आही तो मोर शॉर्ट वीडियो देख लिहा। और लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो मोर चैनल ला, काबर कि मोला 1000 सब्सक्राइबर कंप्लीट करना है और 4000 घंटा वॉच टाइम कंप्लीट करना है संगवारी हो, तेकर ले। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही करा खत्म करत हन। बने रहिहा मोर वीडियो में, बने रहिहा मोर चैनल में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।